यूं है ओम सा, बातों घणी भरियोड़ी है, देश विदेश में जावे है। धन्यवाद है सा, धन्यवाद है राव जी सा। हमें आज है जको राजा चंद नी बात बताओ। बस सा, मदन जी घणी हुणाऊं सा, धन्यवाद है आपने। मदन जी सा, हेतों जी बार बैठा पंच आदमी है, बहुत ही ईमानदार गहरा मिनख है। और हवा में जलमी कोनी सा, एड़ा भागी मिनख है सूरवीर। बहुत ज्ञानी गुणी मिनख है सा मदन जी। हुणाओ सा मदन जी। हुणाओ सा जणा। तो बात भली दिन बात है रे पेंडा जी, पाका बोर घरे भेला घोड़ा जीने तो लाडू जिमारे चोर सा चोर। बात री बात, पटका री ताली, लावती उधारो, कर दाती गटको, मांगियो फांसो, भागियो बवार, पिंजन घालियो खाक में, झोपड़ी जवार। जवार सा जवार। कई नर सूता, कई नर जागे, कई नरों री पागड़ियों मोसों रे पागे, कई नर ले ले ने भागे। तो मदन जी बातों धोराई मुझे लागे। लागे है सा, लागे है। तो महटा धोरी ठोठ गरूर, कुआ जी कड़वा नीर, एक ठाकर हूँ दो ठाकर और घरे कुभार दा नार। नार सा नार। इतरा तो दुख अलगा भला, पर सुख सोया शरीर। शरीर सा शरीर। बात कहो के ठाकर दवारा पिंडता और खेत पूत परिवार। परिवार, वाह। इतरा तो नेड़ा भला, पर काम पड़े हो वार। सौ वार सा सौ वार, वाह सा। तो सा गढ़ आबू माथे और राजा चंदन रो राज हो। अरे सा। राजा चंदन सती राजा, सती प्रजा, बहुत ही ईमानदार राजा। अरे सा। उण नगरी में मदन जी सा सिंह और गाय एक घाट पानी पिए। अरे सा। और बड़ो सतरो ईमानदार राज हो। अरे सा, वाह सा। रेडी वा रानी मेला का सतवंती रानी ही। अरे सा। सतवंती रानी मेला का महान पतिव्रता। अरे सा। के सिंगा के साव भुजंगा मेणा, पति भरता नार, इतरा जीवितड़ा ना मिले, इनकी तो ही करो उपकार। उपकार सा उपकार, वाह सा। औरो नियम हो, और उगे हवार ब्राह्मण ने होना टको देवे, रसोई बाज में पावे। अरे सा। और राजा हाथ बसी ब्राह्मण ने रसोई करा, बाद में भोजन पावे। अरे सा, वाह सा वाह, ओम। बड़ा राम रा भगत हा और नव दुर्गा रा बड़ा भगत हा। अरे सा। वाह, माळा फेरतो फेरतो एक समय नवी देवियां और प्रसन्न हुई। अरे सा। नवी देवियां प्रसन्न हुई, चिंता विग्रह विलासणी, कमलासणी, आद सकत वी सती, हंस वाहनी, माता दे सुमंत वागवानी। वागवानी। हृदय में ज्ञान दो, चित्त में ध्यान दो, शंभु की रानी, दुख को दूर कर, सुख को भरपूर कर, सजन सु वे दे, कुटुंब सु परी दे, जंग में जे दे, श्री एक आद भवानी। आद भवानी, वाह सा वाह। और अठियों वा देवी माते श्री प्रगट हुई। अरे सा। प्रगट है के मांग रे राजा, इतनी थे सेवा करी मारी, इतनी ब्राह्मणों ने भोजन करावो। अरे सा। और बहुत ही गायों से होना हींग मंडा मंडा गायों दान में देवो। अरे सा। एक पग माथे भक्ति कर और कासा बारिया थे देवी री साधना करो। अरे सा। मांगे सो टूटा और वचन फिरे नी पूटा। पूटा सा पूटा, वाह सा वाह हो। तो राजा चंदन मेलागर रानी दोई एक पग माथे खड़ा हो। अरे सा। हे माते श्री, के नहीं, नहीं राजा, आज मांगे सो देऊं। अरे सा। तो राजा चंदन ने कह्यो, गढ़ आबू रो दो मने बेसणो। अरे सा। गढ़ आबू रो बेसणो देवो और अच्छो ने राज करना वास्ते अच्छी नगरी राजा ऐसो मन राज दिलाओ। अरे सा। और हाथी घोड़ा सुख साहिबी पालकी हीरा पन्ना। अरे सा। और सो मांगे सो थाने सो देऊं। देऊं, वाह सा वाह। तो उनी टेम रे मांयने और राजा चंदन और रानी मेलागर। अरे सा। आन कहे रे मास देवी, एक तो मारे होना री खोण सही है। अरे सा। मारे होना री खोण है, ब्राह्मण देवता बट आवे, बट मारे होनो भेळो कर, ब्राह्मण टमाटर बैठ सकूं। अरे सा, वाह सा, हो सा। और घर में हीरा पन्ना री खोण सही है। अरे सा। और हाथी घोड़ा, ए मारे दान में हजारों हाथी है। अरे सा। और हजारों घोड़ा है, ए मारे चाहिए। अरे सा। अच्छो मोटो राज घराणो देख, अच्छी नगरी देख, और वो ऐसो मन दान में दिराई जो देवो। देवो सा, देवो, वाह सा, वाह, वाह। भर जगदम्बा का जा तथास्तु। अरे सा। और आपरी कोई बात री कमी नहीं रहे। अरे सा। बोल राज क्यों ले? अरे सा। के सा मैं लोहनगढ़ रो राज दे दो। अरे सा। लोहनगढ़ रो राज दे दो, आबू रो बैसणा दे दो। अरे सा। तो बिरमा भूप गोंडाली भूप भयो चार, बड़ो बैन पड़िहार, सोलंकी चौहान ने परमार। परमार सा, परमार। ये चार अग्निवंश क्षत्रिय हा। अरे सा। और आबू माथे मारो निकास होयो। अरे सा। चौहान जात रा हिरदार हा। अरे सा। राजा चंद्रानी अग्निवंशी चौहान जात रो राजा हो। अरे सा। और के लोहनगढ़ रो मन राज, के जा तथास्तु। अरे सा। पण एक बात है राजा, और के रिद्धि सिद्धि भंडार री बड़ी अनुरूप बात, जहाँ खर्चे तहाँ बढ़े, बिन खर्चे घट जाए। घट जाए, वाह सा वाह। ए राजन, ए ला जा थारा होना पाणी रा खाण, तथास्तु। अरे सा। ए ले ओ पर्स। अरे सा। थूकजे खेड़ को 100 मण होनो। अरे सा। आ तन पर्स, ओ तन दान में दे दूं। अरे सा। और जो तू दान बेंटियो जाजे। अरे सा। जो ब्राह्मण आवे, जो मुंडे ऊं मांगी वा उण वार्ता पूरी कर दीजे। अरे सा। थारे कमी कोई बात है कोई नी। नहीं, वाह। होनो भाई हजारों टन सहीजे, एक खेड़ को ठोकी 100 मण सोनो हाथे जोई। अरे सा। और पर ब्राह्मणों ने दान बेंट दे, जो नगरी में जो राजा आवे और जो मांग ले, आशा पूरी कर दे। अरे सा। जा तथास्तु, कोई बात री कमी नी रेवे। रेवे, वाह सा वाह। इतरी मदन जी बात कर, देव आप आप पर्स बाटिया वाला। भर देव में ठिकाणा हो गयो। जी है। नवी देवी आप आप रे घर दान विराजमान होगी है। अरे सा। और अठे नगरी में राज करतो ने कई वर्ष ब्राह्मण होगा है। अरे सा। कई वर्ष वर्तमान होगा। अरे सा। तो उण राजा रे कने हजारों आदमी ब्राह्मण देवता आवे। अरे। और मुंडे री मांग आशा उन्हें पूरी करे। अरे सा। जो मुंडे मांग ले बनी। अरे सा। वाह, जो राजा उन्हें बात री और कमी राखे कोनी। कमी नी राखे। अरे सा। तो उण नगरी में भूखा हुए, पण भूखा उठे कोई नी। नहीं, वाह। सत रो राज हो। राणी केवे रे मलियागर के सत मती सोडे मारा साहिबा, सत सोडिया पत जाय। पत जाय, वाह। आ सत री बांधी लक्ष्मी, वा फेर मिले नी आय। आय सा, आय। राजन, जो ब्राह्मण देवता मांगे जूं दान दे दे दो, सत मत छोड़ दो। अरे सा। अब अठे हृदय बध गई, राम जगदम्बा री कृपा हुई। अरे सा। और क्या मारा दो कंवर सही है। अरे सा। देवी री प्रसन्न होया, तो राजा चंदन रे दो कंवर होगा। अरे सा। दो कंवर होगा, तो भगवान उड़ा एक नौ पहाड़िया भेज दे ब्राह्मण। भेज दे ब्राह्मण, बच्चा देखे तो हवा रा गळो काढे, सूरज रा भौण जेड़ा। अरे सा। एक रो नौ पाड़ो सायर। अरे सा। एक रो नौ पाड़ो नीर। अरे सा। सायर नीर हिरका दो ही कंवरड़ा, एक एक आगळा, हवा रा पोरो गळो काढे, सूरज आज ही उगा है। अरे सा। वे कंवर कहला राम लक्ष्मण, अठे चतर भरत, बड़ा रूप निधान दो कंवर सायर नीर। अरे सा। सतवंती राणी मेलागर। अरे सा। और सती राजा चंदन। अरे सा। अब कई बरसिया राज करे। और ब्राह्मण, हजारों ब्राह्मण आवे, लेण लागे, हवा रा भाट आप देखो, ओ धोबो धोबो हीरो बांटे वने। अरे सा। हीरा किमी नी बांटे, एक पर्स रो खेड़ को ठेके, तो 100 मण होनो हाथे ही जो होवे। होवे ऐसा। तो वा आप देखो ब्राह्मणों ने गाय रे माथे होनो मंडा, हींग माथे ने बे गए हजारों दान में देवे। अरे सा। हाथी, घोड़ा, सुख साहिबी, कोई बात री कमी नी रेवे। अरे सा, वाह सा, वाह। अठे इंद्रलोक रो सिंहासन डोलियो। अरे सा। सिंहासन डोलियो के मरतू लोक में कुण सत तोले, सिंहासन में अधर डोले। डोले सा डोले। जाओ फरिश्ता, खबर करो, स्त्री कहने मोदी से आओ। आओ, वाह सा वाह। तो धर्मराज धरे ध्यान, सोच वो सृष्टि री लीनी। लीनी, वाह सा। विष्णु भगवान के धर्मराज जी सिंहासन डोले है, आ कई लीला है। अरे सा। कुण है? तो धर्मराज धर ध्यान, ध्यान लगा, दृष्टि लगा। अरे सा। हे विष्णु भगवान, सती राजा चंदन है। अरे सा। सतवंती रानी मेलागर। अरे सा। और दो कंवरड़ा है। अरे सा। वे राजा रो नेम है कि जो आदमी मन में तेवड़ी आशा पूरी करे तो वे हैंग बात री कोई बात री कमी नी करे। अरे सा, वाह सा। वे गाँव मांगे तो पांच पच्ची गाँव दे दे। अरे सा। हजारों टन होनो मांगे तो वो दान में दे दे। अरे सा। और हजारों में इनमें आप देखो यज्ञ कर दिया, कोई बात री कमी नहीं रखे भगवान की माला। वाह सा वाह, ओम सा। वो सती राजा है। अरे सा। जाओ सत राना हो। अरे सा। सत राव तने कहे, पावन देव। अरे जाओ सत राव। अरे सा। तो विष्णु भगवान पावन देव जी बड़ पीर हो जाए। अरे सा। आ क्या मां सत राना हो। अरे सा। पावन देव जी कहे, भाई तू भगवान पूजो रे, भाई तू सथरा कीकर है? अरे सा। मने बात तो बता। पावन देव जी के एड़ो करब तलमला गोठ का, एक मेघ हो जाई गोठ का, हाथे हवारे हाथे पूरा पूरा मकान उड़ाई देऊं। देऊं, वाह सा वाह। एक गोठ का हूँ पूरी वा नगरी नष्ट भ्रष्ट कर देऊं। अरे सा। एड़ो पावन तलमला जका पूरी वा नगरी लोहनगढ़ रो उन कोई नाम निशान रा कोई नहीं। नहीं, वाह सा वाह। आ हीरा पन्ना री खाणी हमारी ते अर पत्थर पर कर दे, खाडा जका दड़ा दगड़ जा खाडा। खाडा सा। एड़ो मैं कोमड़ो करी देऊं। देऊं, वाह सा वाह। इंद्र भगवान के मने दे दो, मैं हैंग जल रे हाथे पूरो हैंग नगरी बवाण देऊं। अरे सा। विष्णु भगवान के भाई, ए बात तो हमारे बने नहीं आवे। अरे सा। पावन देव जी, और थोरो कोई काम नहीं है, और मैं मारे हाथे जाऊं। अरे सा। हाथे जान मैं राजा रे सथराई देऊं। देऊं, वाह। मारे क्यों नहीं काम नहीं है। अरे सा। थे थारे काम करो। अरे सा। अब आप देखो विष्णु भगवान सोना रो टोप तो मेल दियो हेठो। अरे सा। और भट ब्राह्मण नो भेष कर दियो है। अरे सा। खांदे खेड़ियो घाल दियो है। अरे सा। गले जनेई घाल दिए। अरे सा। बूढ़ा होबला ब्राह्मण भी तो गया है। गया है, वाह सा वाह। तो खांदे खेड़ियो और हाथ ढोंगड़ी, दुर्बल होने पोने पड़िया, लोहनगढ़ री बाट पकड़ी। पकड़ी सा पकड़ी। हमें ब्राह्मण विष्णु भगवान खांदे खेड़ियो ले लियो है, हाथ में ढोंगड़ी ले ली है। एन वा लोहनगढ़ री बाट पकड़ी तो ली है। ली है, मार्ग मार्ग आपरा बेवे। अब रस्ते रस्ते बेवे, रस्ते रे में निवाड़े गवाड़े उड़ चाले रे भाई। अरे सा। के भाई मैं लोहनगढ़ जाणो, रस्तो क्यों जाए? अरे सा। के रे बाबूजी, डावड़ो मार्ग तो जावे दिल्ली द्वारका। अरे सा। और जूनो मार्ग गयो है जीवनो जो लोहनगढ़ नगरी पहुंच जाए। जायो, वाह सा वाह। आगे बेतो बेतो आगे तो अच्छो सुंदर बाग आयो। अरे सा। और सुंदर बाग बगीचा लाया तो बाग में चंपा, मरवा, कली, केवड़ा, रोहड़, दाड़म, दाखों, सुबह टपका दे तो भुमरा गुंजार पाड़े। अरे सा, वाह सा, मारो 12 कोस री में तो बाग हो। अरे सा। अठूं आप देखो सहेलियों बावड़ी माथे भरे पाणी। अरे सा। विष्णु भगवान पूछो रे भाई लोहनगढ़ नगरी भाकर गांव दिखे ना, पूछ तो लो। अरे सा। लोग केड़ो कहता रो। अरे सा। के भाई ये बाग बगीचा, एक कुआ बावड़ी किना है? अरे सा। के वे बच्चों कही के बाग है, बाग है सो बाग बगीचा सो रानी मेला कर रहा है। अरे सा। और एक कुआ बावड़ी है, राजा चंद्र ना है। अरे सा। राजा चंद्र ने खोदे कुआ बावड़ी और मलक लगाएगा पूरा बाग लगाई जो दिया है। दिया है, वाह। और बाग है, आ रानी मेला कर रो है। अरे सा। और कुआ बावड़ी है, ए राजा चंद्र ने खोदाई है। अरे सा। तो अठीने बायों के भाई हमारे पानी पीनो है। अरे सा। तो अठीने बायों पानी बावड़ी में खींचे, धोबो राखे आगो। अरे सा। पानी पूरो ढोळ देवे। अरे सा। देखे सो सत हारे कि नहीं हारे। अरे सा। के बाबूजी खूब पानी पियो। अरे सा। और वे पानी बीजो पी, सोरियों लार राखे। वे के बड़ा महाराज मारे घरे हालो, वे के महाराज मारे घरे हालो। अरे सा। वे के बाबूजी मारे रसोई पाओ, वे के रसोई मारे पाओ। अरे सा। विष्णु भगवान कह रहे, भाई थोड़ी की नगरी री हवा लागी है। अरे सा। कितने बच्चों कोड करे है। अरे सा। और एड़ो नगरी बायों कोड करे तो राजा का केड़ा ही होला। अरे सा। आगे जावे एवा के पूरा वे गवाले एवड़ चारे, गाय चारे। अरे सा। हमें गवाले कने आगे ने कोई पानी री बावड़ी ही नी, पानी रो टोंको हो नी। अरे सा। उन दिन तक एड़ो पियो मदन जी, गवाले कने वो जल निटगो। अरे सा। अठूं वे आप जगह भट ब्राह्मण, बूढ़ा ब्राह्मण के, अरे गवालिया। अरे सा। ए किन है महल मालिया, धोला धोला महल मालिया, कोट किला किन है? अरे सा। कैसा है तो मोटा कोट किला राजा चंद्र रा कहीजे। अरे सा। आ धोला धोला महल है, रानी मेलागर रा कहीजे। अरे सा। के ए धोला महल है नी? अरे। ए रानी मेलागर रा है। और कोट किला सो राजा चंद्र रा है। अरे सा, वाह सा, वाह, ओम। तो अरे गवालिया मने पानी पावो। अरे सा। और प्यास घणी लागी। अरे सा। और पानी री बुड़कियों खाली पड़ी। अरे सा। गवालिया बड़ा सती हा। अरे सा। अरे जीवड़ा, अगर पानी रो ना दे दो, तो अपन सत हार जाओ। अपन सती राजा है नगरी रा, राजा चंद्र का अपन राजा है। अरे सा। और महाराज आगा। जने कहे रे बाबूजी, थे पाणी तो कोई मांगियो। अरे सा। मैं थाने तो के ए गोरी गोरी गैवों है, धोळी धोळी गैवों है। अरे सा। अरे आप कल दूध पाऊं आपने। अरे सा। ए महाराज, पाणी रो कोई मांगियो, आपने पावांला कढियोड़ो दूध। अरे सा। दूध आपने गरम कर, गैवों दूध पाऊं बापजी, पाणी रो कोई मांगो, पाणी तो हरेक बात है। अरे सा। मैं दूध पाऊं आपने, बिराजो। अरे सा। भर वे गाय दूध दुआ ला लवान पर गरम कर, लो बापजी दूध पियो। अरे सा। भगवान ने कितनी प्यास लागू, वे तो कल सत्तर आवता। अरे सा। और भगवान हो जो रे भाई, इण नगरी रे, अरे सती गवालिया, एड़ी सती भाइयों, राजा गवाड़ा सती कह रही है। अरे सा। बात हाँ, हाची सत हारेला नहीं हारेला। अरे सा। अब विष्णु भगवान भट ब्राह्मण में बेस कर और गांव रे कने मोटो तालाब हो। अरे तालाब रे कने नाडी री पाल रे माथे एक चीपटो लगाए धूणो धुकाए। अरे सा। अरे गवाड़ियों, थारा राजा ने कहो कि महाराज आया है, भूखा बैठा है, आ महाराज मिले, महाराज सब बात भली करे। अरे सा। लो राजा ने कहो, महाराज बैठा बुलावे, महाराज बैठा पिछोला री पाल बुलावे आपने। अरे सा, वाह सा, वाह। कि हमारे बुलाओ। तो विष्णु भगवान नाडी री पाल में त्रिशूल लगा दिया, भट ब्राह्मण वेश कर विराजमान हो गए। अरे सा, वाह, ओम सा, अब भगवान जान के खमा खमा फरियाद फरियाद। अरे सा। राजा पूछे तो भाई कांई फरियाद है? अरे सा। हे राजन, नाडी री पाल माथे एक महात्मा अवलिया पुरुष विराजमान हो जाए। अरे सा। के भोजन करियो ने 3 दिन हो जाए। अरे सा। आ राजा ने कहो और माया से मन री बात पूरी करे। अरे सा। केतो टाइम लागी, इन राजा ने आतो टाइम लागी। अरे सा। अठी हूँ राणी मेळा कर, वे है सो हात बसी ब्राह्मण ने भोजन कराए, रसोई बाद में पावे। अरे सा। वाह, वाह, राणी के राजा ने रसोई तैयार हो गई है। अरे सा। आ संतों ने बुलावो और भोजन है सो जिमावो। अरे सा। आ भला रसोई तैयार हो गई है, जाओ राजा, संतों ने बुलाओ और भोजन जिमाओ। अरे सा। कुछ अपन ऐसो काहे ने बारो देवो। अरे सा। आ अठी में बात करता ही जा, अठी में गवाड़े पहुंच गया। अरे सा। भाई राजा लाड खमा खमा कर पगों लग गया। अरे सा। और हाथ मार लेंगे। हे महाराज, आज अच्छा मारा भाग। अरे सा। संत मिलने को चालिए रे, तजे मैं अभिमान। अरे सा। ज्यों ज्यों पग आगे धरे रे, ज्यों ज्यों ये समान। समान सा समान। हे महाराज, आज मारा भाग जागा है, महात्मा पधारिया बापजी मारी नगरी माथे। अरे सा। बोलो बापजी, हुक्म कराओ। अरे सा। कांई चाहिए? होनो तन आप देवो तो आप कहो तो राजा महाराज आप होना री खाण दे दूं। अरे सा। भगवान हामी हामी जाके। आप कहो तो आपने हजारों हाथी दे दूं। अरे सा। आप कहो तो आपने हजारों घोड़ो दे दूं। अरे सा। जने भगवान कहे, राजा, इतो मोटो मत बोल। अरे सा। ए हजार होना री खाणो देख, अबे मोन अगर अब नहीं हाले। अरे सा। राजा, गर्भ के हिरणाकुश राजा, मुंह गधा रा पाया। पाया सा पाया। गर्भ करिया वे कौरव पांडवों तो राज अपना गमाया। गमाया सा गमाया। गर्भ करियो और रत्नाकर सागर वे नीर खारा करवाया। करवाया सा करवाया। गर्भ करियो मंगरा री चिरमी वो मुंह काला करवाया। करवाया, वाह सा वाह। और गर्भ करियो वे चकवा चकवी रैण विषे पाया। पाया सा पाया। और हे महाराज, इतो गर्भ करे आप? के नहीं, नहीं बापजी, मारे खने हो तो मैं दे दूं, जो मारे खने नहीं हो नी, तो आगती पागती मांग मंगा लान आप आशा पूरी कर दूं। अरे सा। आशा पूरी करी की करे? अरे सा। मैं मांगू। अरे सा। वा आप कने है कोनी। अरे सा। मैं आप नहीं दे सको। अरे सा। ओ महाराज, जो मांगू आप आशा मैं पूरी करूं। अरे सा। आशा पूरी करी क्यों? तो दे वचन, है ए वचन। अरे सा। वचन कह दियो और बोलो महाराज। अरे सा। हम आठियों बा राधा सदन मोड़ा पड़िया रे जीवड़ा, हम कांई मांग। अरे सा। ए विष्णु। के थारा दो कमरा सायर और नीर। अरे सा। और आपरी राणी मेला घर वा मुझ दान में दे दो। अरे सा। ए तीन प्राणी। ए तीन प्राणी है, सायर नीर दो कमरा है। अरे सा। और राणी मेला घर आ मोने दान में सही। अरे सा। ए होना री खाणो न बीजो मैं साधु हो मारे कठे चाहिए। अरे सा। और मारी माया रो कोई लेणो देणो। अरे सा। ऐसो ओ बात करो। जणा राजा विचार कियो। अरे सा। ए जीवड़ा महाराज, आल महलात में पधारो। अरे। उठे आवे सो बात पूरी करो। अरे सा। और भगवान ऐसो आपरी लाज राखी। अरे सा। भगवान तो आप हाई जी। अरे सा। साधु बनियोड़ा के भगवान लाज राखी और आप महलां पधारो। अरे सा। ए बाटियों में महाराज विष्णु भगवान भट ब्राह्मण नो वेश कियोड़ो है, राजा साहब पधारे। अरे सा। और आगे रानी मेला का सतवंती रानी, एक पग माथे खड़ा, खमा खमा। होत अठे लेन हाजिर होया। अरे सा। बैठ हामी जाके, राजन, आज मोड़ा क्यों? अरे सा। राजा साहब री आंख डबडी कार, आंख में ठेला के ठेला आंसू पड़ना हरू होय तो गया है, वाह सा वाह। सतवंती रानी के राजा, आज 12 बरसों हूँ आप इतना उदास में नहीं देखिया, आज इतना उदास में। अरे सा। और विष्णु भगवान ब्रह्मा भी बैठा है। बोलो राजन, उदास में क्यों? अरे सा। ए रानी, एक ब्राह्मण आयो म्हारे दवारे। अरे सा। और वचन मैं वने दे दिया। अरे सा। सायर नीर दो कंवरड़ा मांगे, ए रानी, आपने दान में मांगे। अरे सा। तीन जीवड़ा मांगे। अरे सा। के राजा, हीरा पन्ना री खाण थारे, होना री परस आपरे खने। अरे सा। एक खेड़ कहूँ 100 मण होनो हाथे होवे। अरे सा। हाथी घोड़ा रा खेत भरिया है। अरे सा। हजार हजार हाथी थारे, हिंडे तुरी 18 लाख। लाख, वाह। ए राजा, एड़ो कई विचार करियो थे धरो आ शरीर माथे जोग। अरे सा। एड़ो आप क्यों विचार करियो? हजारों हाथी पालड़ा में हिंडे थारे। अरे सा। लाखों घोड़ा ऊभा है। अरे। हीरा पन्ना री खाण है। अरे सा। केवे नी चाहिए। अरे सा। आपने मांगे और दो कंवरड़ा मांगे, थारे कई जचे। अरे सा। आप बोलो। तो रानी मेला के कह्यो, रे राजन, म्हारा पिताजी है सो आपरे लारे मने घाल दी। अरे सा। थे थारे हाथों और महाराज रे पल्लो पकड़ाओ। ए राजा, मने कोई जतन जोर नहीं आवे। अरे सा। ए रे दो कंवरड़ा है, राम जी दियोड़ा, भगवान रे दियोड़ा। अरे सा। ए थे देवल में दियोड़ा ही, तो म्हारा लिजत मैं हमारे हाथे ही दूं। पण देखो, आप ना सत हारगा तो भगवान हंसेला। अरे सा। भगवान बैठ बैठा विचार करे, भगवान हंसेला और भगवान कई रूप में आ सके। अरे सा। ए राजा, भगवान हंसेला और सतमती छोड़ो म्हारा साहिबा, सत छोड़ियो पत जाय। पत जाय। सत री बांध लक्ष्मी, राजा फेर मिले नहीं आय। सत री बांध लक्ष्मी, राजा फेर मिले नहीं आय। आय सा। ए राजा, और भगवान कोप कर देला, थारी लाज भगवान राखी। अरे सा। ओ दान है, और दान बगे हजार काम सो और करोड़ काम सो दान कर देणो था, विष्णु भगवान थारी लाज राखी। अरे सा। अब थे निरजो मती राजा। अरे सा। राम जी कलम राखी, थे ऐसो महाराज आशा पूरी करो। अरे सा। भगवान बैठा बैठा विचार करे, थारी बिरदारू भाई सती रानी वा। अरे सा। बोलो महाराज, ऐसो आप, ए सायर नीर दो कंवरड़ा आपरे हाजिर है। अरे सा। आ रानी ऐसो आपरे हाजिर है। अरे सा। के नहीं, खाली है तो है ही, पण लोहनगढ़ रो ए राजपाट हाजिर कर दिया कि हमें म्हारे कठे सहीजे। अरे सा। ए दो कंवरड़ा ना रानी म्हारे कठे सहीजे। अरे सा। म्हारे तो लोहनगढ़ रो राज दे दो पाछो। अरे सा। महाराज पाछा फिर गया। अरे सा। महाराज रह रह कई पलटो। अरे भाई, मैं साधु महाराज हो, म्हारे कंवर कोई लेणो देणो है, रानी और म्हारे कठे सहीजे। अरे सा। ए तो म्हारी बहन है, म्हारी माता है। अरे सा। जगदम्बा है और राजपाट है। अरे होना रा टूप नग हाथी घोड़ा लाव हीरा पन्ना सब अठी छोड़ो। अरे सा। कुर्बानो पगो और होना री एक रत्ती भी होना री फीणी भी हाथे नहीं चाहिए। अरे सा। निकल जाओ नगरी रे बारे। अरे सा। दूसरी बात, लोहनगढ़ नगरी ऊभो रहे और पाव पानी मत पीजो। अरे सा। कैसा नहीं पी। तो वचन, ए वचन। अरे सा। रानी राजी होगी। अरे सा। हे राजा, भगवान कलम राखी है। अरे सा। ए दो कंवरड़ा अपने हाथे। अरे सा। म्हारा पति देव राजा म्हारे हाथे। अरे सा। ओ धन रो अपन कोई गिरबो। अरे सा। माया जुग ठगणी कोई मैं देखो अपनी राम जी भगवान जगदम्बा माया दी। अरे सा। बड़े भगवान माया दी दी। अरे सा। और अपन रवाना हो जाओ। सुबह प्रभात रा 4 बजता पाणी ब्रह्म मुहूर्त में बीर हो जाओ। या है, वाह सा, वाह, ओम सा। ओ बजू हवारा प्रभात रा 3:45 बजी है रे। ए राजा फुर्ती करो। अरे सा। के विचार निकलो बारे। ए हीरा, रुपया, टका, पया, टका, ये घट नहीं सही। अरे सा। होना रा टोप सब उतारिया, हाथों रा कड़ा उतारिया। एक नाग री फिणी ही नी। अरे सा। और विष्णु भगवान के बा आ फिणी। अरे सा। जण रानी रे आंखों पानी आगो। अरे सा। हे महाराज, आ फिणी मारे हवा गास ते है। अरे सा। ए, आपने हीरा पन्ना नगरी रोहनगढ़ पूरो हूप दियो। अरे सा। लाखों टन होनो हूप दियो। अरे सा। आ तो दो रत्ती होना री फिणी है। अरे सा। आ मैं खाली रिपिया होनो आस्ते लोभ आस्ते नहीं रखूं। अरे सा। आ मने हजू जाऊं जण मने कोई के विधवा है। अरे सा। कोई के हवागण है। अरे सा। नाक में फिणी होई नी। अरे सा। जने कही हवागण है। हवागण है। सवा गास ते महाराज मैं राखूं फेनी। अरे। मारे कोई लेणा देणा नहीं। अरे। के नहीं, उतारो। उण टाइम रे मांयने राजा कह्यो। अरे सा। ए राणी, सवा गा आप किणरो राखो? अरे सा। के महाराज आपरो। अरे सा। तो मैं हाथे हूँ नी आपरे। अरे सा। मैं आपरे हाथे हूँ नी, छोड़ूं कोनी अकेली ने। अरे सा। दे दो फेणी महाराज ने। अरे सा। वचन सत नी हारणो। अरे सा। वचन कियो बलराय, वचन कैरवां दल खोयो, वचन करियो हरिचंद राजा नील भंगी गर वरियो, और वचन करियो आप जगदेव शीश कंकाली ने अर्पियो। अर्पियो, वाह सा। वचन कियो पछे लारे कीं मत राखो, सब हूंप दो महाराज ने। अरे सा। वा सीणी उतार, होना रा टूप बीज हैंग उतार, ए लो महाराज। और जो रात री 4 बजे बावणा पगों और शरीर ने दो कंवर ओडी में ऊंच लिया है। अरे सा। और सतवंती राजा और नीर दो ही रवाना हो जो गया। गया है, वाह सा वाह। शरीर नीर दो कंवरड़ा ओडी में घाल दिया है, राजा चंदन राणी मेलागत। अरे सा। और चार जीवड़ा भी रोई जो गया है। अरे सा। दर मजला, दर गोसा, ठेकड़ा, पबार पपारो, रस्ता रे मांयने बे आंधी आवे। अरे सा। पुरबावणा पगों बेवे। राजा कदी पावंडे पाला बुयोड़ा नी। अरे सा। राणी कदी पावंडे पाले बुयोड़ी नी। अरे सा। और सेर सेर री सोनो फेरती रे मरती मोतीड़ो भार। भार। एड़ो कोई बिखो दियो रे समरिया, आज कर दी घर घर की पणियार। अरे सा। पाणी चाली नी सांवरा पावंडो। पावंडो। अरे बुई कोस 50। 50। सोना रे पालणे हिंडो हिंडती रे एक दासी ढोळती भाव। भाव, वाह सा। मण मण सोनो फेरती, मरती मोतीड़ो भार। भार। हे सांवरिया, एड़ो कोई बिको दियो, आज कर दी मने घर घर की पणियार। अरे सा, वाह। अब राजा ने भूख लागी, राणी ने भूख लागी, मारे इंतजार बरसात बरे। अरे सा। और आगे जावे आप देखो, नदी हामी आई जो गी है। गी है, वाह सा वाह। वाह जमुना नदी हामी आवे, हमें विचार कीधो रे देवड़ा, और नदी पार करनी है। अरे सा। उणी टेम रे मांयने राणी के राजा, आ नदी तेज वेग सूं बेवे। अरे सा। आ कीकर पार करो? अरे सा। के अब ऐसो हां भली कह रही, अब जमुना बाई ने आदेश करो। हे जमुना मातेश्री, और दो बार फिरनो है, मने जमुना नदी मने पहली तीर मने, हे माता पहुंचा दे। अरे सा। उठे मारा दो कंवरड़ा ओडी में पालणे होण देऊं। अरे। पाछो आय, मारी राणी ने ले जाऊं। जाऊं, वाह सा। थोड़ो जल कम करो। अरे सा। हे जमुना बाई, और मारी लाज राख दो। अरे। हे मातेश्री जमुना, माने गंगा नदी पार करो। अरे सा, वाह सा, वाह। थोड़ी आओ तो जमुना नदी थोड़ी पाणी कम करियो है। अरे सा। आ बाटी में ओडी में दो ही कंवरड़ा माथे ऊंच लिया है। अरे सा। सायर और नीर माथे ऊंच लिया। अरे सा। हाँ, राजा डोंगरी ले और पाणी गोडों होणी आयो, पाणी कमर होणी, पाणी आगे नी गयो। अरे सा। पूरी बात जमुना नदी पार करी जा दिया। जी है, वाह सा। जमुना पार कर हामी तीर जाय। अरे सा। हे जमुना मातेश्री, हे बनास्पतियों, मैं मारी राणी ने लेन आऊं हूँ। ए मारा सायर नीर रे कंवरड़ा, ए बनास्पति थारे हवाले। अरे सा। ए माता जमुना बाई, ए थोड़ी लाज राख दो, ए मारे कंवर आपरे सोर से। अरे सा। माथे दुसालो ओढ़ाई और सायर नीर ने कंवरड़ों ने और ओडी में होण दिया है। अरे सा। अब अठूं राजा चनण उठूं बीरो ही जो गया। गयो है, वाह सा वाह। राणी मेलागर ने लेवणे जावे, विष्णु भगवान कह्यो रे जमुना, राणी ने राजा ने पाछी भेळा मत होण देजे। अरे सा। भेळा मत होण देजे, 20-25 कोस आगो लान राजा ने बारे फेंक देजे। अरे सा। मारजे मती, डुबोजे मती। अरे सा। अने बीच में राखणा है 12 वर्ष तक। अरे सा। 12 वर्ष तक बीच में राखणा है कि जमुना बाई सत हारे कि नी हारे। अरे सा। पाछा दो जणा ने मेलो नी होण देणो। अरे सा। आ विष्णु भगवान जमुना ने घाली पुकार। अरे सा। अब अठियूं ये जमुना बाई, अठियूं राजा पहलो पग धरे पाणी गोडो हाणी आयो, दूजी पग धरे पाणी कमर हाणी आयो। अरे सा। चौथो हफ्ते पग धरियो तो पाणी गळ हाणी आई जो। यो है, वाह। आधे से आया का नदी भे उतावळी पर घरे नंदी फेर। फेर। वे राजा वारा मामला पद वे दरिया वारा फेर। नंदी भे उतावळी पर घर नंदी फेर। फेर सा फेर। वे राजा वारा मामला, वे दरिया वारा फेर। फेर सा फेर। अब अठियूं एकदम आज हाले पाणी रो घोटको। अरे। राजा साहब डूबी जो गया है। गया है। राजा साहब डूब गया, राणी हामली घाट माथे बैठा। अरे सा। हाथ जोड़ राजा चंदन बोले, जिंदा रिया तो फेर मिलोला, भवसागर में स्वर्ग लोक में बातों करोला। बातों करोला, वाह सा वाह। हे सतवंती राणी, हाथ जोड़ने सेलो मुजरो राणी, मैं तो मान लेजे। अरे सा। मैं जमुना बाई रो मैं कर लियो हाथ। अरे सा। म्हारे जावड़ा डीकरो ने होरा राखजे। अरे सा। और भगवान री माला फेरजे, दुख पड़े तो भगवान ने मत पांतरजे। अरे सा। भगवान ने मत पांतरजे, साहब नीर ने होरा राखजे। अरे सा। हे माता, हे माँ राणी, मैं जमुना बाई रो करियो हाथ। अरे सा। और भगवान री माला फेरजे, दुख तो राम जी घणी नोकियो है। अरे सा। हाथ जोड़ने चंद्र जी बोले, जिंदा रियो तो फेर मिलोला, स्वर्ग लोक में बातों करोला। बातों करोला, वाह। और बाटवा गंगा में आप जल में बह जाओ, गया है। गया है। थारी बिरजा डोले थारी करे चुकी, कुवे पड़ी रे काढ़ सके नी कोई। कोई, वाह सा वाह। तर तर भींजे कामणी, तर तर भरण होय। होय सा होय, अरे वाह। अजू राणी के रे पान झड़ंता यूं केवे रे सुने तरवर वनराय। वनराय। पान झड़ंता यूं केवे सुन तरवर वनराय, हमके बिछड़ियो नी मिलोला, पर दूर पड़ोला जाय। जाय, वाह सा। हमके बिछड़ियो नी पड़ोला, दूर पड़ोला जाय। जाय, वाह सा। हमें वा पाणी में बेवे ने एड़ा एड़ा राणी दुआ केवे ने धीरो का ना आंखें आंसू टूटे कोई नी। नहीं, वाह सा वाह। जणा ज्यों वा राणी याद करे, जमना, पहली भोम में तू लागती मारे धर्म री बहन। बहन। इण जन्म रे लागी तू, तू बण गई मारी होक। होक, वाह। हमें थने हो जाई मारे, ओ मारो हराप है, जमना रे पाणी हो जाई खारो जहर। जहर, वाह सा वाह। तू मारे पति ने लेगी उठाए। अरे सा। अब तारो जमना रे पाणी खारो जहर हो जाई। अरे सा। पहला भोम में तू धर्म री बहनड़ी, इण जन्म री बण गई तू जमना मारी होक। होक। हाथ जोड़ने मिलाकर बोले, भगवान ने अरदास करूं, तार पाणी बण जाई खारो जहर। जहर, वाह सा। थारे पाणी पीतो पाणी जानवर ही मर जाई। अरे सा। इंद्र महाराजा ने हैदर राख दे। अरे सा। इन वा झिलोका गावे रे। आ चंपावत नगरी ही राजा साहब रो हारो। अरे सा। और चंपावत नगरी राणी रो पीर हो। अरे सा। चंपावत नगरी हूँ दो एक कोस हेटी जान आ राजा ने बारे फेंकी जो दिया। दिया है, वाह सा वाह। उन्होंने सत आवड़ो। अरे सा। उठे वे बारे फेंकिया है। आ अठियूं आप देखो, गांव रो चौधरी। अरे सा। गायां चारे। अरे सा। गायां चारे वे मोड़ा माड़ा बैठा। अरे सा। के रे कुण है भाई? के हमें लिख्या विधाता लेख, नी कोई राई घटे, नी कोई तिल बधे। बधे है, वाह सा वाह। तो इतना मोड़ा क्यों? और उन्हें भोजन करायो, पाणी पायो। अरे सा। थारो नाम? अरे सा। के मारो नाम, असली बात बताई। अरे सा। मारो नाम चंगनो कही। अरे सा। गांव? के गांव तो हमारा लोहणगढ़ है। अरे सा। जात? के जात रो राजपूत चौहान जात रो हिरदार हूँ। अरे सा। अरे कि हमें अठे तो भाई एक ब्राह्मण आयो मारे दवारे और मने सत राजो राजपाट मारे कनूं छीन लियो। अरे सा। और हजारों हाथी घोड़ा सब साहिबा होती, हजार हजार आडी मारे हिण तारे तुरी 18 लाख। अरे सा। 18 लाख मारे घोड़ा होता, वही हीरा पन्ना री खोणो होती। अरे सा। और सदा रंक नी की राख, सदा मर्दंग नी बाजे। बाजे। सदा धूप नी छांव, सदा इंद्र नी गाजे। गाजे। सदा नी काला केस, सदा नी जोबन थिर रे। बेताल के हुण विक्रम, सदा नी रे राजा ने देश रे। देश रे। राव रा रंक हो जावे, रंक रा राव हो जावे। अरे सा। आज मैं रंक रो राव हुयो और एक पलक मैटी, एक पलक मैटी। अरे सा। तो गायां चार ली, गायां चार ले। अरे सा। आउट 2-4 दिन रिया रे। भगवान हो जो रटे, इने काम तो पक्को हो जाए। अरे सा। तो उठ वन चौधरी बाहर काढ़ दियो। अरे सा। के मारे नी जाट, जाट हूँ। अरे सा। तो उण नगरी एक सेठ रे हजारों गायां होती। अरे सा। और उठे पहुंचता पहुंच सेठ दवारे जान खड़ा होया। अरे सा। कौन है भाई? के सा पाप हेरी नौकरी करनी है। अरे सा। अब वो नौक्यो, धरती जोई लो कोई है नहीं। अरे सा। वे पूरी वार्ता मन में राखी। अरे सा। उण सेठ जी आगे आप पूरा आपो नी परकायो। अरे सा। के मने कोई बात री याद नहीं है। अब वो नौक्यो धरती जोई लियो। अरे सा। के तुम काम कई करी? के धंधो बाप जी थे कराओ जो मैं कर लेऊं। अरे सा। के गाय चारणी 1000 गायो। अरे सा। के मैं चार लेऊं। अरे सा। के मूण मूण मारे पाणी भरणो। अरे सा। के भर देऊं। तो खेतों में जावणा, ए लकड़ा चीर चीर लावणा। अरे सा। के सा लियाऊं। अब भोजन 24 घंटा में एक टाइम। अरे सा। के सा रह जाऊं। अब यूं राजा चंदन हमारा दिन उगे जावे। अरे सा। आ नगरी में जावे और वे गोचा फाड़े। अरे। और गोजा फाड़ फड़ान बे भारियों कर कर माथे ऊंचान बे घरे लावे। अरे सा। और लारे वो कोमदार जान जाओ, उन दो रोटी दियो। अरे सा। दो रोटी लेन जीमने बेवे। अरे सा। के महात्मा, अरे भोजन कियो ने 3 दिन हो जाए, भोजन कियो ने 7 दिन हो जाए। अरे सा। राजा रोटी में बैठे, वो भोजन लेन वाने दे दे। अरे सा। आप बड़े भूखा, अरे भूखा। अरे सा। अठे वो तो दुख कसोटी देखे, तो ही वे सत नी छोड़े। अरे सा। भोजन मांगे तो वो दे दे। अठे वे मोणिया मोणिया घड़ो लान पाणी भरे। तो विष्णु भगवान लार ऊंदरो पिंड लान आवे, सब पाणी टंकी खाली कर दे। अरे सा। सेठ आन देखे मूण खाली पड़ी। अरे। सके तो खोर रखे, अरे पाणी खाली करियो। ए देवड़ा, हमार में टंकियों भरी, एम टंकियों खाली क्यों होई? अरे। मोटो घड़ो लेन जा। वो मोटो घड़ो लेन गया तो भगवान ठोकी अवड़ की। अर घड़ो पड़ गया, आप ही पड़ गया, घड़ो ही फूट गो। अरे सा। घड़ो फूट गो, राजा चंदन ने रोज आगो। अरे सा। ए देवड़ा, खने टको है एक नहीं। अरे सा। और हेठ दिखे, ये मारे घड़ो फोड़ियो। अरे सा। हम घड़ा रा पहला हूँ कटूं। अरे सा। फस जवाब दे हूँ कोई। अरे सा। रोटी मन जिमा मनी नंगरी बार काढ़ी जा दे। दे, वाह सा वाह। यूं विचार कर, मोड़ा मोड़ा जावे, अठियूं विष्णु भगवान कुम्हार रूप कर। अरे सा। और हाथ में दो मटका लेन आवे। के घड़ा बिकावे, मटका बिकावे, घड़ा बिकावे, मटका बिकावे। अरे सा। के भाई क्या मोल? अरे सा। के 1 टको इनो, 1 टको इनो। अरे सा। हमें अठियूं राजा विचार करे, देवड़ा टका लाऊं कटूं। अरे सा। के सा, कोडी आते हाथी जावे तो हाथी लेवण हार है कोई नहीं। कोई नहीं वा, कोडी वेजना हाथी आवे। के भाई, मैं घड़ा मारो लेना है, पर टको है कोई नहीं। नहीं। के सा, थे घड़ो ले जाओ, मैं टका रा काम नहीं है। अरे सा। ये घड़ो यूं ले जाओ। अरे सा। और हमें राजा विचार करियो देवड़ा, ई घड़ो मैं लेऊं। अरे सा। लोहनगढ़ राजपूत हूंप दियो। अरे सा। हीरा पन्ना खान हूंप दी। अरे सा। एन भले मैं हेठे हाथ मांडूं। अरे सा। और घड़ो ई लेऊं। अरे तो सा। सत हार जाऊं। अरे सा। और नगरी हूंप दी, हीरा पन्ना खाना हूंप दी, अरे बाबा होनो हूंप दियो। अरे सा। हम टका रे कारण मैं हेठे हाथ मांडूं, के भाई मारे गए, ई दे दो। अरे सा। ए जीवड़ा, हम जो होना जी, वो राजा काई कोड़ मोर तो मार तो खा ले। अरे सा। के भाई मार नी चाहिए। अरे सा। मोड़ा पड़न और गया सेठ जी कने। अरे सा। अरे घड़ो कटे? ए सेठ साहब, मने हजारों मने मार दो, कूट दो, रस्ते में ठोकर लागी और घड़ो मार सेठ साहब फूट गो। अरे सा। घड़ो हाथों छूट गो। अरे सा। के हाथ रो बाटो और मुंडा रा बोल और गेहूं बसंदो नहीं लागे। अरे सा। अब उन टाइम रे मांयने जाओ ऐसे भगदा। अच्छा। हेठ सेठ दिखे घड़ो फोड़न आगो है। उनी नगरी रा राजा चंपावती में राजा झुमरपाल। अरे सा। राजा झुमरपाल, उन्हें राजा चंद ने हाळा हा। अरे सा। जान झुमरपाल ने कह्यो। अरे सा। वो सेठ, के सा राजन, एड़ो चोर आयो है। अरे सा। और गां लेन जावतो। अरे सा। गां लेन जावतो, मैं मिराज को मैं गवाड़ियो। अरे सा। जो गयो आगे जावतो बेचण वास्ते। अरे सा। मोटो नगरी में चोर आई जा गियो है, वाह सा। झुमरपाल राजा के मुंह ते हाथ पाप लागे। अरे सा। एड़ा नगरी में सती, अपो सती नगरी है। सिंह और गाय, ये घाट पानी भी सत रो राज है। अरे सा। पूरो चोर होवे, मुंडो नी देखूं, हाथ पाप लागे। अरे सा। जाओ कैद में जेल में घाल दो। अरे सा। हाकम फिरे, पण हुक्म नी फिरे। अरे सा, वाह सा, राजा, वाह सा। चंदन ने आप देखो, पर कैद में घलाई जो देवे। दियो है, वाह सा, वाह। झूमरपाल राजा रो नेम हो के चोर चंडाल रो राजा मुंडो नी देखे। अरे सा। वे हाली मुस्ती कामदार, वे हाल हुक्म करे। अरे राजा सा, रखा वचन चले। वाह सा, वाह। अब राजा चंदन रो सासरो और मन में हेंग ओळखे के मारा हाळा है, मारो हारो अटे है। अरे सा। पण जबान के तो सत हार जावे। अरे सा। जो राम जी कितनी परीक्षा देवे। अरे सा। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी लिख लिख लिखे न धरे, दशरथ जी रो मरणो, सीता जी रो हरणो, एक वन वन राम फिरे। फिरे सा फिरे। जीवड़ा वा करमन की रेखा, वा टाली ना टले। टले सा टले, वाह सा वाह। और उनी टाइम रे में राजा साहब ने कैद में घलाई जो दिया। दिया है, वाह सा। अब जो राजा कैद में घला दिया, और हम हालो रानी रे खने। अरे सा। उठे वा रानी वा झरोके ऊभी वा कूका करे। अरे सा। के जमुना बाई, पहला भो में तू लागती धर्म री बहन। अरे सा। इण जन्म री बणगी तू म्हारी होक। हाथ जोड़ने अर्ज करूं, थार जमना रा पाणी हो जाई खारो नीर। नीर। और सारा नीर का, सारा नीर हीर का, म्हारा जायवाळा राखे जमना री पहली तीर। पहली तीर, वाह। और म्हारा राजा हा, चंद राजा जो जमना रो कर दियो हाथ। हाँ। इण झरोखो खावण रोवे ने कूका करे। अरे सा। और सोना रा गढ़ कांगरा रे, सोना रा घर बार रे। वाह। ए रत्ती सोना नी मिले, रोवण मरती वार रे। ओ जग झूठो संसार। संसार, वाह सा वाह। ए मदन जी वा राणी आदेश करे, काल बिलाड़ करे। अरे। अजी वो कुम्हार बिचई लेर माटी लेवण वास्ते आयो। माटी लेवणे आवे तो आगे झरोखो हगावे। अरे सा। तो वो ऐस क्रम तो छिपे नी। अरे सा। वो के तारों की रेख में चंद्र छिपे नी, सूरज छिपे घन बादल छायो। छायो। जोगी का भेख कितो ही करो, पण क्रम छिपे नी, भभूति लगायो। लगायो सा, लगायो। घणी होनो काढ़ दियो, गहणो काढ़ दियो, वाने आगू बांडी होगी। और कोई आप देखो फाटा फाटा कपड़ा पहरे ने, नवा कपड़ा भी हा नी। अरे सा। पण क्रम तो छिपे कोई है नी। नहीं, वाह सा वाह, ओम सा वाह। अरे वाह, जो राणी ने देख ने, अरे भाई, रात्रि 4 बजे प्रभात रो पौर बिचई रो लेन आयो, माटी लेन आयो। अरे सा। अरे डाकण संकड़ी भूतनी पलेतनी सिकोतरनी। अरे जमना रे किनारे आ क्यों ऊभी तू? है कुण? अरे सा। हे महाराज, और भले ही थे गंगोत्री केवो, जमना को, किकरी को, डाकण को, शहरी को, भूतनी को, पलेतनी को। अरे सा। आज को जो कोई तैयार है, मैं वा नी हूँ। तो बोला, आप कुण हो? अरे सा। यूं कर, उण आंख्यां पाणी आई जो गियो। गियो है, वाह सा वाह। आंख्यां में बिरखा ओलरेड़ी होमण ने भादर और लिख्या विधाता लेख, नी कोई राई घटे, नी कोई तिल बधे। बधे, वाह सा वाह, ओम सा वाह। और उणी टाइम रे मांयने विचार करन, वो कुम्हार भाई हामी जावे। अरे सा। लख घोड़ा, 10 लख पालकी, सिर पर छतर धरे। धरे। राजा हरिचंद्र, वे तारा घर राणी, वे निज घर पाणी भरे। जीवड़ा करमन की रेखा, बा टाली ना टले। टले सा वाह। कंवर रोहितास ने विश्व ढक्यो रे, किस्मत वाला करम लिखे। लिखे, वाह। यूं वे मन में परचावा करे, वे औजार विचार करे, कुम्हार भाई हामी देखियो। हे भाई जी, आप लागो तो भला घर रा हो। अरे सा। आप इण जंगल में। अरे सा। और सिंह वगैरह वन में गूंजे चित्ता सूर सियाळ। सियाळ, वाह सा। हे भाई जी, सिंह वगैरह वन में गूंजे चित्ता सूर सियाळ, आगो नेड़ो मानखो है नी। अरे सा। और कुण हो? ए थे लागो भाई धर्म रा वीर। हाथ जोड़ के भाई सा, थे लागो धर्म रा वीर। अरे सा। एक समय ब्राह्मणियो म्हारे दवारे आयो। अरे सा। ओ सत रे कारणे दीनो लोहनगढ़ रो राज। राज, वाह सा वाह। एक सत रे कारणे लोहनगढ़ रो राज ब्राह्मण ने हूंप दियो। अरे सा। मने एड़ी ऐसो बिको कह्यो कि लोहनगढ़ नगरी ऊभा रहे, आपां पाणी नी पीणा। अरे सा। म्हारा जायवड़ा शहर नी डीकरा राखे जमना री पहली तीर। तीर, वाह। राजा चंदन हा म्हारा पति, वण लेख जमना बाई कर दियो हाथ। हाथ, वाह। अब जंगल में एकली बैठी, म्हारो नाम मेलागर है। अरे सा। एड़ो बिको पड़ियो। अरे सा। तो कुम्हार भाई ने रोज आगो। अरे सा। के भाई हालो म्हारे घरे। वो ऐसा भाई ने मोने और घोड़ा माथे बैठा। अरे सा, वाह सा। घरे लायो तो मदन जी सा कुम्हार री कुम्हारी ही नी। अरे सा। बड़ी सतवंती कुम्हारी। अरे सा। महानी पतिव्रता। अरे सा। हामी देख ने, हे राजन, हे बापजी पतिदेव, ए बाई सा। अरे सा। लक्ष्मी। अरे सा। वा मीर पर तो वाणी कुम्हारी री वा बूदी ठिकाणे आगी। अरे सा। सतवंती राणी। अरे सा। वे विचार करन वर पगों लगे न करे ने, ए पतिदेव, ए बाई सा। अरे सा। ए लक्ष्मी रो अवतार लागे मने। अरे सा। कि अब वो नोगी ने धरती जली कोई नी। अरे सा। और उणी टाइम में कह्यो, हे कुम्हारी। अरे सा। ए लोहनगढ़ राजा री राणी है। अरे सा। राजा चंदन है। अरे। और गंगा में पाणी में बेगा। अरे सा। सारा नीर डीकरा बे ऐसो राखे जमना री पहली तीर। अरे सा। और ना मालूम वाला कई जुगाड़ होयो, कि कई होई। आ अकेली जंगल में लादी। अब वो नौकी ने धरती झेली कोई है नी। नहीं, वाह सा वाह। आ सत रे कारणे दीनो रोहिणगढ़ रो राज। राज, वाह सा। सत मती छोड़े म्हारा साहिबा, सत छोड़ियो पत जाय। पत जाय। सत री बांध लक्ष्मी फेर मिले नी आय। आय सा आय। झट के भाई तू म्हारा धर्म री बहन। अरे सा। आ था धर्म री भोजाई। अरे सा। और आपणे की मत कर, बैठी होती भोजन करो। अरे सा। जड़ी मैं जीमूं, जड़ी भाई ए बेटा, ये लोट पर। जड़ी थे जीमजो। अरे सा। हमें वा कुम्हार वे माटी घड़े। अरे सा। खेल चाकड़ी ने सूं बेरी घट जी आलो घेर। घेर। पदमणा पीसे पूछणो, थाने किरपत कह लूं केर। आ वक्त उपासे लावे ने आप देखो वा माटी गूंदे ने बर्तन घड़े ने बैठे बैठे वा जोर जोर पाड़ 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 काम करे। अरे सा। काम करे भाई के जीवड़ा मेहनत करने जीमणो। अरे सा। और बैठी ने भोजन मैं करूं कोई नहीं। नहीं। राम जी बिको तो नोक दियो है। अरे। पण हमारी भौजाई है, हमारा धर्म रा भाई है। और मेहनत करने काम है सो अठे करो। दो रोटी जीमो, मेहनत करने जीमो, हजू नी जीमो। तो बैठे बैठे वा माटी गूंदे ने वा माटी रा है सो घड़ा, पाणी लावे, मटका भरे ने माटी गूंदे। अरे सा, वाह सा, वाह, ओम सा। यूं करता करता वा आप देखो दुख री टाइम पास करे। अरे सा। उठे वा दुख री टाइम पास करे कुम्हार घरे, उठे बैठा आप देखो टाइम पास करे दो रोटी रे हाथे। अरे। हमें हालो मारे सायर नीर कंवर रे खने। अरे सा। सायर नीर कंवरड़ा आवे दन और मोटो यो तो ओडो, ओडे रे मांयने पढ़ाई, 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 पढ़ाई करे। अरे सा। और आदमी आप देखो शेष नाग माथे सतर करे, आड़े पाड़े फिरे। अरे सा। विष्णु भगवान कह रे जीवड़ा आनी बच्चा के और सिंह वगैरह भक्षण कर जावे। अरे सा। तो शेष नाग आगती पागती रुखाळो राखे बच्चों रे। अरे सा। हाँ, वे पागल में कूका कर डग डग से भूखा प्यासा। राम जी वाने सत देवे। अरे। सतदेव भगवान दूध पावे वन राम जी, सोने सिर के। अरे सा। आ वो ओडी में हूता। अठियूं एक समय चंपावत नगरी रो राजा झूमरपाल। अरे। झूमरपाल ने कोई सतान हो कोई नहीं। नहीं। सतान हो को नहीं, हजारों हाथी घोड़ा और हजारों कामदार हाथे। अरे सा। बे जंगल में घूमने गया और युद्ध लड़ने गया। अरे सा। उठूं राजा बे जंग जीत ने घरे आवे। अरे सा। युद्ध जीत ने घरे आवे, रस्ता रे में विष्णु भगवान ब्राह्मण रो रूप करियो। अरे सा। ब्राह्मण रूप करे, राजा ठहर। अठे चंपावत नगरी कितनी दूर है? अरे सा। घोड़ा ठहरो। के सा, चंपावत नगरी अठूं 12-13 कोह भों है। अरे सा। 15-20 कोह भों है। अरे सा। तो उन नगरी झूमरपाल राजा है। अरे सा। है। उठूं भगवान रो ऑर्डर है, मैं ब्राह्मण हूँ, कि झूमरपाल सुतोन है कोनी। अरे सा। ए दो कंवरड़ा भगवान भेजिया मारे। अरे सा। सुतोन मारे है कोई नहीं। नहीं। ए आपने लेन जाओ। अरे सा। के कामदार, झूमरपाल राजा खुशी होया। अरे सा। हैं, तो ये बच्चा डग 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 हंसे। अरे सा। गळो काढे सुधरो भाव ने जड़ा। अरे सा। अंगोठो सूंघे मदन जी, बच्चा डग डग हंसे। ए राजा, ए महाराज, ले तो मैं जाऊं। अरे पर सा। बिना दूध बिना बच्चा रही कीकर? अरे सा। बिना दूध बिना बाप जी कीकर मैं पालूं वाने? अरे सा। ले तो मैं जाऊं। दूध मारे गायों रो घणी है, भैंसों रो घणी, बकरियों रो घणी है। अरे सा। पण वे दूध बालक माता रो दूध। अरे सा। के ब्राह्मण कह्यो, ए राजन, आप वाने घर ले जाओ। अरे सा। आपरी राणी है नी? अरे सा। उन राणी ने कह दो, हवारा पर स्नान संपाड़ा कर, सूरज भगवान जल चाढ़, आरदेश कर। अरे। थन खंकोल दे, भगवान दूध वाला बच्चा रे भाग रो आई जा, जाई। जाई, वाह सा, वाह, वाह। ए वचन, ए वचन। अरे सा। और मारा भगवान मने हपना में कह्यो। अरे सा। ए भगवान खुदो खुद, हाँ, ब्राह्मण बणियोड़ा। आ गए तो सा घर ले जाऊं मैं। अरे सा। दूध आई तो मारे कोई बात री कमी नहीं। कमी नहीं। और माया माता हजारों गाँव रो राजा हूँ। अरे सा। हाथी घोड़ा माया धन री मारे कोई कमी नहीं है। अरे सा। दूध के दूध है, भगवान ऑर्डर है पहला जन्म रो, अने भगवान भूखा नहीं राखे, दूध आ जाई रोनी दे। अरे सा। तब आ दो ये बच्चा ओडो मेल जो रथ रे माथे। अरे सा। अरे घर गया तो नगरी में हुयो हाको। राजा रा दो कंवरड़ा होया राजा। आ कह दो रानी रीझ होया। अरे सा। थे आ मत कह दो मने लादा। अरे सा। हमें जान पालणा में देव दे रानी के, ए राजा है, ए माती रानी सा। अरे सा। माते श्री जगदम्बा भेजिया विष्णु भगवान, लक्ष्मी मैया। अरे सा। ए आपरे बच्चा ने कहना के दो कंवरड़ा मारी दे होया। अरे सा। अरे राजा दूध। अरे सा। के सूरज भगवान आदेश करो। अरे सा। स्नान संपाड़ा करो, आदेश करो। और ब्राह्मण ने हपनो आयो कि हपनो आयो कि भगवान कह्यो कि दूध रानी रे आ जाई। अरे सा। तो हिंदना मार करूं। घर रानी महान सती रानी ही। अरे सा। स्नान संपाड़ा कर, सूरज भगवान जल रो लोटो सार, झारी जल चाढ़। अरे सूर्य नारायण, ए बच्चों री लाज राख, थन में दूध वाला सोचे। अरे सा। हाँ, मैं देख, 32 ही धारा साड़ा डाड़ा सूटनी हरू हो जो। ये वाह सा वाह। 32 ही धारा सूटनी हुई, मदन जी सा बच्चा धावणा हरू होगा। अरे सा। बच्चा धावणा हरू होया तो दिन दूणा ने रात चौगणा वे शहर नीर होगा। अरे सा। और लिख्या विधाता लिख, नी कोई राई घटे, नी कोई तिल बधे। जो रेखा मस्तक में लिखी, लिख दीनी किरतार, सही वचन मानो वही भावी की इख्तियार। इख्तियार, वा सा। हमें दो ये बच्चा मोटा हुवे है। और बच्चा रा बाप है जो बैठा खेत में। अरे सा। वा राजा ने ठा नी के म्हारा बहनोई है। अरे सा। बच्चा छोटा, अन ठा नी के म्हारा बाप खेत में है। अरे सा। जोड़े ही दो तीन कोस हेटी, उणी माता है, वा कुम्हार घरे, वा माटी घड़े, टाइम पास करे। अरे सा। और पोंड पाणी फीको होयो नी। अरे। जैसे दे जोशी होवियो और वियो घोड़ा ने घास, माता कुंता घरे कुम्हार रे, मटिया घड़े दो ही चार। चार, वा सा। यूं पोंड में फीको पड़ियो और गुप्त रूप में रिया विराट में। अरे। उणी प्रकार हैंग 3-4 कोस हेटी में हैंग अलग अलग बैठा। अरे सा। वने कोई बात रो आडो पड़दो राम जी राखियो। अरे सा। पड़दो आडो राख मदन जी सा, भेद खुलियो कोई नी। नहीं, वा सा वा हो। सर निर डीकरा वे मोटा वे आपरे मोमाळ में। अरे सा। उठे बच्चा रो मोमाळ हो। अरे सा। ए, वे धूमेपाल राजा और वे म्हारा भोणिया हा। अरे सा। वने ठा नी के म्हारा भाणजा ही है। अरे सा। सिर्फ 3 कोस हेटी उणी बहन ही। अरे सा। आ ठा नी के म्हारी बहन कुम्हार घरे है। अरे सा। राम जी बीच बीच पड़दो राख्यो। अरे सा। और राणी के रे सत नी छोड़ो रे साहिबा, सत छोड़ियो पत जाय। अरे सा। वाह, राणी के सिंह के 100 भुजंग मिण और पतिभरता नार। नार। इतरा जीवितड़ा नी मिले न करो किता उपकार। उपकार सा उपकार। प्राण तजे सत नी हारे, ज्यांरो काल किसंबर सारे, पण गले रतन वे गव नी मारे। मारे सा मारे, वा सा। एड़ वा सतवंती राणी कुम्हार घरे वा टाइम पास करे। अरे सा। एक समय मदन जी सा एड़ो कोई बायरो बाजियो। अरे सा। और लखी बिणजारो आयो। अरे सा। लखी बिणजारा कने लाख पोट। अरे सा। हजारों कामदार। अरे सा। और गुणा माथे हीरा पन्ना री गुणा भरियोड़ी। अरे सा। कई गुणा में मिश्री भरियोड़ी। अरे सा। कई गुणा में घी रा घड़ा। अरे सा। कई घड़ा में घी रा कुंडिया। अरे। कई शक्कर री गुणा, किमे धान री गुणा, किमे गुड़ रा भाड़ा। अरे। लखी बिणजारो लाख पोट बेती। अरे। नगारी डाको लागतो। अरे सा। रेलों गाड़ी पहले ही कोनी। अरे सा। सब माल लखी बिणजारो पूर्ति करतो। अरे सा। लखी बिणजारो जावतो, नगरी राजा बने भगवान मानता। अरे सा। तो धान री पूर्ति वो करतो। अरे सा। हरेक पूर्ति लखी बिणजारो करतो। अरे सा। लखी बिणजारो आन डेरो ढाळियो है। अरे सा। के पाणी पीवण ठंडी मटकी लावो भाई। अरे सा। के कुम्हार घड़े है। अरे सा। लखी बिणजारो के, अरे कुम्हार भाई मटकी दे, दो मटका दे, के ऐसा ले जाओ। अरे सा। ए दो मटका बदान, के मोल? के ऐसा 1 टका, 1 टको। वे टको दियो, वा बाई गूंदे। अरे सा। हामी देखियो। के रे जीवड़ा, आ कुम्हारी चूड़ो फेरने आ बैठी पाड़े। अरे सा। ओ कुम्हार भाई टूल रो साफो बांध अंगरखी फेरे और ओ कुम्हार भाई बैठो। अरे सा। आ बच्ची राज घराणा री। अरे सा। रूप री नादान खूबसूरत। अरे सा। आ कुण है? पूछो रे कुम्हार भाई, आ बाई, आ बच्ची। अरे सा। पूछो रे भाई लखी बिणजारा भाई, थे थारा काम आया हो। अरे सा। थे थारा घड़ो ले जाओ, थारा लाली बात और कोई मतलब। अरे सा। के नहीं, नहीं, 100 ही गुना माफ, ठहरो, बाई है कुण? अरे सा। सही बताओ। अरे सा। तो उठी लखी बिणजारे पावर हो। अरे सा। धन री पूर्ति धन री वो करतो। अरे सा। और के रे भाई बंजारा साहब, हे सेठ साहब, अब वो नौकीन धरती झेली कोई नहीं। नहीं। म्हारे धर्म री बहन है। अरे सा। एक म्हारे धर्म री बहन। अरे सा। म्हारे जावड़ी बहन है, उन्हों आपत्ति है। अरे सा। म्हारे डोरो बांधियो है और फलाण जागे आ मने लादी है। अरे सा। ठीक। तो मैं रोटी करने भेजो। अरे सा। के रोटी करने आज 12 बरस या मैं नी भेजी। अरे सा। मैं भूखो रहगो, नी रहगो, पण म्हारी बहन हूँ, म्हारी बेटी हूँ बत्ती रहगो, मैं रोटी करने मेलूं कोई नी। नहीं, वाह। मर जाऊँ, पण दड़ो नी खाणा है। घोणी में गान पील दो और भेद में सुनाई दो। अरे सा। पण रोटी करने मैं नी मेलूं। अरे सा। धर्म री बहन है म्हारे। के उनी टाइम रे में सती राणी ही। अरे सा। के रे भाई सा, इनमें क्यों होच करो थे? अरे सा। रोटी करने मने जाण दो, रोटी करने मारे आ जाऊं। अरे सा। वाही के मैं तो हूँ महान पतिव्रता, नेड़ो हाथ लगावे तो शरीर अग्नि प्रवेश होवे। अरे सा। सतवंती राणी ही, हाथ लगावे अग्नि भरे उन शरीर में। अरे सा। उन शरीर विश्वास हो। अरे के सा। भाई थे विचार मत करो। अरे सा। वा रोटी करनो कहवे तो आदमी ने क्यों डरो? जहाँ तो चार फलका मार नो किया हूँ। अरे सा। वो कहे कि पति परमेश्वर एक कर जाणे। जाणे। मरत लोक में पदे वृंदावन, स्वर्ग लोक में जाणे। जाणे सा, जाणे। पति से प्यारी, घरों रे प्यारी, घरों रे प्यारी, नगरी रे प्यारी, नगरी रे प्यारी, और राम जी रे प्यारी। अरे सा। आ महान, म्हारी चिंता मत करो। अरे सा। जाके राखे सैया मार सके नी कोई, बाल नी बांको करे जो जुग बैरी होय। ओ, ये बात सा। ए भाई सा, हमार रोटी करने जाऊं। अरे सा। वा रोटी करने गया न पाछी उन आण नी दी। अरे सा। कह रे कुमार भाई, थारे बहन जी म्हारी बहन है, सुबह मिलो। अरे सा। हमें वो आप देखो मैंने सब पता कर, और बणजारा साहब खने जावे, शरीर अग्नि प्रवेश होवे। अरे सा। सिंह के सो झाड़ पर अग्नि हो। नेड़ में आप देखो, बादी प्रवेश होवे। अरे सा। महान पतिव्रता रानी, हम अरे। बल भस्म हो जा। अरे सा। कह रे बणजारा, देख, महान पतिव्रता नार हूँ। अरे सा। और जे हम देख खरी मीट नी था, वो भस्म हो जाला। अरे सा। मैं लाज रखूं, हजारां मानखां ने धोन री पूर्ति करे। अरे सा। लाखां मानखां ने अन्न देव री पूर्ति करे। अरे सा। और मैं नगरी री मैं लाज रखूं। अरे सा। एक पलक में मैं थने भस्म कर दूं। अरे सा। मैं पतिव्रता नार हूँ। अरे। बणजारा के विचार करे। यूं कर, और आप देखो, भर रातों रात ही बा जागा छोड़। अरे सा। वे रातों रात जागा छोड़ और उन मेलां के रानी ने घाल दी बोरी में। अरे सा। बोरी में मदन जी घाल गलो गलो राख्यो बारे। अरे सा। और घर बंद घाल दी। अरे सा। अठूं के आप कुमार हूँ, अठूं देखो सीढ़िया नो परा। अरे सा। लिखिया विधाता लेख, नहीं कोई राई घटे, नहीं कोई तिल बधे। बधे, वाह सा वाह। और कर चूकी कुएं पड़ी, कर सके नी कोई, थर थर भींजे कामणी, थर थर भारण होय। होय सा होय। और भेंट बा चंपावती नगरी पहुंचे। अरे सा। बणजारा ने ठा कोई अठे पीर ईज है। अरे सा। आ ठा कोई बणजारा भाई ने। अरे सा। और वा चंपावती नगरी आई ने गांव रे बाल पर डेरा दे जो दिया। दिया है, वाह सा। डेरा दिया है, भाई झूमरपाल राजा कने बणजारो पहुंचियो। अरे सा। झूमरपाल राजा आया राजा, हाँ, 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 आज लाख पूत धान री भरण लागा। अरे सा। और हीरा पन्ना हाथी घोड़ा लाव लश्कर बल राजा या खुशी। अरे सा। खुशी हो जा तो दारूड़ा पिया मारूड़ा गया, किस किस तरह प्याला मंगाया है। अरे सा। और बणजारा भाई रा खूब लाड करियो है। अरे सा। बे उठे धर्म रा भाई। अरे सा। झूमरपाल राजा लखी बणजारा बे धर्म रा भाई। अरे सा। बे भाई जो एक बड़ा खुशी होया। और कह रे राजन, बोलो भाई। अरे सा। के म्हारे हाथे, म्हारे कने फौज गायां घणी है, बळद रे हाथे हीरा पन्ना गूंतियां भरूड़ी है। अरे सा। म्हारे दो रुखाळा कामदार भेजो। अरे सा। के भेज दो सा। अरे सा। आप रुखाळा के म्हारे सेफ्टी वास्ते दो कामदार भेजो। अरे सा। कह रे, जाओ शहर नीर। अरे सा। हर कामदार जाओ। अब राम जी बाने भेळा करावे। हमें बे शहर नीर वे कंवरड़ा। अरे उणी सा। माता मेलागर रा बेटा। अरे सा। अरे चंदन रा बे बेटा, शहर नीर रा पिताजी बैठा कैद में। अरे सा। शहर नीर रा मामा झूमरपाल। अरे सा। आडो भगवान पर्दो राखियो। अरे वो भेद खोलियो कोई नहीं। नहीं। शहर राम जी भेद खोली। अरे सा। जाओ शहर नीर जाओ, म्हारा भाई सा धर्म रा भाई है। आज गिरा निकला घोड़ा ले जाओ हाथे। अरे सा। धनुष बाण हाथ ले जाओ। अरे सा। अब बंदूकों पर ले सन गेला हमारे पास आ गया। हमें मदन जी सा दो बंदूकां भर ली हाथे। अरे सा। तीर कमान ले लिया है और शहर नीर दो ही कमान हाथे वीर हो ही जो गया। गया है, वाह सा वाह। घोड़ा बार बार बळदां बांध दिया है। अरे सा। अरे बंदूकां भर। और हाँ, मैं तो बूम जीतूं। रुखाळा राखे लिया है। और वे खबरदार, चौकीदार, पहरेदार, खबरदार, चौकीदार, पहरेदार। और वे पहरो उठे। कुण करे? राखे। मंजूरी क्या यूं? लिखिया विधाता लेख, नहीं कोई राई घटे, हाँ, नहीं कोई तिल बधे। अब थोड़ी बात रही है, और अब मदन जी सा बड़ी करो, दो हैंग बातों भली करो। हाँ सा। फरने भली होई। हाँ, अब उन दिन में और पक्को भाई सत रावण विचार करियो। अरे सा। बणजारा भाई, आ सत पक्को हराओ। अरे सा। मारा रुखाळा कामदार आ गया है। अरे सा। आज, आज की क्या राजा री रानी है, क्यों विचार कर। अरे सा। उन दिन सोम रा करिया फलका। अरे सा। एड़ा रोवणिया फलका करिया, रोशनिया फलका बनाया है। अरे सा। और वा मेलागर आचो बहुत सब्जी बनाई है। 32 ही 33 में सारा वो थाल बनायो। अरे सा, वाह। लखी बणजारो कहे रे भाई, पहलो भोजन तो आज मारे पिताजी ने देऊं। अरे सा। वो थाल बिना रोशनी फलका ले पिता आंख्यों आंधा हा। अरे सा। माई आंधी ही। अरे सा। वो थाल जीम रोशनी फलका जीमिया। कह रे बेटा। अरे सा। बंजारा साहब, भोजन आज किना हाथ रो है? अरे सा। 100 ही गुना माफ है। जटे जटे हिदड़ी पच पचा दे। अरे सा। तने हराप देन बळ भस्म कर देला। ए रोड़ी रा फलका आज हूँ 12 बरसां पहली मारा नैण ठीक है। लोहनगढ़ राजा राणी मेलागढ़ रा हाथ रा फलका है। उठे मैं जीमी, आज 12 बरस पहली मैं लूण बेचने गयो। अरे सा। ए फलका उण हाथ रा है। अरे सा। थे ये फलका राणी मेलागढ़ रा फलका कठूं लाया भाई? अरे। हिदड़ी पाछी पचा, हराप देन बळ भस्म कर देला। अरे। ए बेटा बिणजारा, मारो जायोड़ो होवे, रातों रात पचा दे। अरे सा। के पिताजी, थे इण बात की चिंता मत करो, आप कहो तो हवार में पहुंचा दे। अरे सा। है तो राणी। अरे सा। के वा तो मने ठा कोनी, पण है राजघराणा री लक्ष्मी। अरे सा। राजघराणा लक्ष्मी है। अरे राणी मेलागढ़ रा फलका है भाई, आंधो होगो हूँ, तू कोई विचार करे। अरे सा। बैठ जा। हमें वो बाप आंधा, माँ आंधी, वे भोजन जीमे ने हवा ला दे। अरे सा। तो रोहनगढ़ राजा राणी रा फलका है। अरे सा। ए बैठ बैठा विचार करे मदन जी सा। अरे सा। बाप कहे रातों रात पचा दे। अरे। हराप लाग दे, बळ भस्म कर देला। अरे सा। हमें बेटा वो कर दे कि जिस हवार पहुंचा दे। अरे सा। ठीक। अबे आधी रात रो बीको और सैण सूता, दुश्मन जागे जका वेळा होय मदन जी। उण दिन वो सत्तर आवे। अरे सा। उण दिन वो सत्तर आवे, नेड़ा जावे सिर्फ अग्नि बरे। अरे सा। अग्नि बरे, राणी वो तलवार फेंके माडे। अरे सा। तलवार फेंके, एक बार कह दे पति देव। अरे सा। के हे मलियागढ़, तारो नाम हुण लियो। अरे। एक बार मने पति कह दे बतला दे। अरे सा। ये एक बार कह लखी बिणजारा थे मारा पति देव हो। अरे सा। के रे लखी बिणजारा, थारा हीरका तो मारा ऐसो पगरिया गोंडता। अरे सा। थारा हीरका तो मारा कपड़ा धोवता था, वो मोला तो। अरे सा। देख, सोना रा गढ़ घांघरा, सोना रा घर बार। हजार हजार हाथी मारे हिंडे, तुरी 18 लाख। लाख। सोना रे पालणे हिंडो हिणती, दासी ढोळती मारे भाव। भाव। मणमणे सोनो फेरती रे, मरती लखी बिणजारा मोतीड़ो भार। भार। सर नीर मा डीगर रग जमना री पहली तीर। तीर। मारा राजा चंदन और जमना बाई रो कर दियो हाथ। हाथ। अरे काला होनिया थारा जरा देखूं 360। 60। ला दृष्टि पापी, बळ भस्म कर दूंला। अरे सा। पण मैं देखूं नगरी रो राज देखूं के ओ भस्म होगो, तो नगरी धोन री पूर्ति कुण करी? अरे सा। धोन री पूर्ति थारी लाज राखूं रे लखी बिणजारा। अरे। थारा जेड़ा तो हमारे माया सो पगड़ की मौजे रे काला होनिया। अरे सा। ए यूं पहली केवे ने, सर नीर हीरका डीगरा जमना री रागे पहली तीर। अबे हमारा बिछवा होगा। अरे सा। मारा पति देव राजा चंद्र में और जल में बेगा। अरे सा। एक वचन कहे हाथ जोड़ने मेला के राजा चंद्र बोलिया, रानी मेलागढ़ चलो, मुजरो मारो मोन जे। अरे सा। जिंदा रहे तो फिर मिलोला, स्वर्ग लोक में बातों करोला। बातों करोला, वाह सा वाह। ए यूं हो जाए ने बा लड़ाई देखी ने मैं नाक गुटो देखे ने बाद ही देखे तलवार बाज खोंडो। अरे सा। सर नीर हीर कहे रे भाई, इने झोंपड़ी में तंबू में लड़े है। अरे सा। तंबू में लड़े ने राजा चंदन ने मेलागढ़ रानी रो नाम लेवे ने सर नीर डीकरा रह गए जमुना री पहली तीर। अरे सा। और मारा पति करियो जमुना बाई रो हाथ। अरे सा। और राग और लागे, आ भाटों री लाग है कोई नहीं। नहीं, वाह सा। राग कोई राज घराना री लागे। अरे सा। इनमें कोई तोतक है। अरे सा। एम विचार कर घोड़ा उठे बांध, ले तलवार, बैठ जान लखी बिणजारा बांधियो। अरे सा। के 100 ही गुना माफ है, बैठ जाते। वे दो ही भाई सूरवीर हा। अरे सा। वो के प्रथम धर्म रजपूत झूठ न बोले। झूठ नहीं। दूसरो धर्म रजपूत पर घर रे काच न खोले। खोले। तीसरो धर्म रजपूत रण में पूठ कदी नहीं दिखावे। दिखावे। चौथो धर्म रजपूत दान पुण्य रक्षा करे। रक्षा करे। क्षत्रिय धर्म है, दो ही लड़का सूरवीर। अरे सा। और तारा के रे के मैं चंद्र छिपे नी, सूरज छिपे के न बादल छावे के जोगी का भेख अनप करो, पर कर्म छिपे नी, भभूति लगाया। लगाया, वाह सा। दो ही सर नीर हीरका वे कंवरड़ा। अरे सा। बैठ जान मुन्ने बणदारा बांध दियो। अरे सा। बणदारा बांध के, ए भाई, तू हमें झरोको गावती, हमें बात बता, तू है कुण? अरे सा। है राग देख ने ओळखिया। के सर नीर हीरका डोकरा, मारा दो ही डीकरा जायोड़ा रागा जमुना री पहली तीर। तीर, वाह सा वाह। मारा पति राजा चंदना जमुना बाई रो करियो हाथ। हाथ, वाह सा। मारो गांव है लोहनगढ़ नगरी। एक ब्राह्मण ऐसो आवियो, ओ सत रे कारणे दीनो लोहनगढ़ रो राज। राज सा राज। सत रे कारणे लोहनगढ़ रो राज मने अर्पण कर दियो। अरे सा। और मारो नाम मेलागढ़ है। अरे सा। मारा पति राजा चंदन। अरे। मारा दो ही कंवरड़ा हमें राम जी रायगा नी रेगा, बिच में रेगा। अरे सा। वो बातों एक जुग होगो। अरे सा। और मैं कुमार उठे 12 वर्ष री मां धर्मरा भाई जी हूँ सेवा करी। अरे सा। उठे लखी बिणजारो आवियो और मन में दुख घात करने मने अठे लावियो। अरे सा। 2 घंटा आज तो मैं अठे आई। अरे सा। सतवंती राणी हूँ। अरे सा। और कंवरड़ा कह्यो। अरे सा। के भाई कठे तुम्हारो सासरो, कठे तुम्हारो पीर? अरे सा। के राजा री के डीकरी, के राजा री नार? नार। मने बात बताओ। जण कह्यो, चंपावत नगरी मारो पीर। अरे सा। और लोहनगढ़ नगरी मारो सासरो। अरे सा। राणी चंदन री कहीजूं नार। नार। मेलागढ़ है मारो नाम। और सर नीर डीकरा रेगा जायोड़ा जमना री पहली तीर। तीर सा तीर, वाह सा वाह। के सर नीर रो कह्यो रे, के अब सर नीर तो आपों ही जो। और के थारा बेटा रा की ओळख है? हाँ। के एक म्हारा बेटा रे छोटो हो, लच्छन हो, एक पेट ऊंडा पाड़े। अरे सा। एक बेटा रे तो निसो है डबा हाथ रे। अरे सा। दो तिल रो। अबे नेड़ा गया तो शरीर में सारा 32 धारा छूटणी हरू होगी। अरे सा। बेटों ने देख मदन जी, थण 32 ही धारा माली ऑटोमेटिक छूट गई। अरे सा। बिना फर्ज ने केड़ी मावड़ी रे, किण विध आवे पन्नो भाई। अरे सा। वो बे थण देख के पाणी वो दूध छूटे ने बा माडे ही बाल बात घाली। के ए तो म्हारा जायोड़ा। जाणी ऑटोमेटिक वो दूध राम जी भेजियो 12 बरसों। अरे सा। छोड़ तक बुढ़िया मोटियार होगा। अरे सा। कह रे बणजारा, हाल राजा कैद रख ले। अरे सा। मैं सूरवीर हाथ बांध राड़ियो और नातों घाल परी ने और बणजारा ने दार उठे लेन गया। अरे सा। जान बांध दियो। राजा झूमरपाल कह रे, म्हारो धर्म रो भाई ने क्यों बांध दिया भाई? अरे सा। म्हारो भाई है। अरे सा। क्या टीम लार लार बहन आवे। अरे सा। बहन आवे कि तू हित बहन ही के। राजा हामी गया भी पावण, अरे भाई आप, हे भाई, अब वो नोगी ने धरती जली को ये नहीं। नहीं, वाह। तो वो बात मने क्यों नहीं बताई? अरे। के बात आज तो हजारा फोन होगा। अरे सा। उन्हें कठे कागज नहीं, पत्र नहीं, कोई कुमार घरे मोटी हुई, कठे कठे मोटी हुई। अरे सा। और भी कई वार्ता बताई। अरे सा। के उन्हीं टाइम रे मांयने एक ब्राह्मणियो म्हारे दवारे आवियो भाई सा। अरे सा। और दीनो लोहनगढ़ रो दाद। अरे सा। और 17 कारण ने नगरी पूरी वाने हूंप दी। अरे सा। और के नगरी में ऊबा रहने पाव पाणी मत पीजो। अरे सा। हीरा पनारो खाणियो लाखा घोड़ा सब दान में दे दिया भाई सा। अरे सा। और राजा चंदन जमुना बाई रो कर दियो हाथ। हाथ, वाह। सायर नी डीकरा रे के जमुना री पहली तीर, ए तो म्हारा कंवरड़ा ही है। अरे सा। ए म्हारा ही है। अरे सा। तो ही पर कंवर ने विश्वास नहीं आयो। अरे सा। हे मातेश्री, एक बात पूछ, 50 जवाब देव। अरे। विश्वास मने होगो थे मन जननी हो। अरे। जननी बिन दूध नहीं आवे। अरे सा। बिना फर्जन केड़ी मावड़ी, किण विध आवे पोनो भाई। पोनो, वाह सा। लिखे विधाता लेख, ना कोई राई घटे, नी कोई तिल बधे। बधे, वाह सा। सायर कहे रे भाई नीर, माम राजा ने आप पूछनो है। अरे सा। कि मैं आयोड़ा हाँ कि जायोड़ा? अरे सा। इतो वाने बूझ और सोगन लगा ने। अरे सा। माता अपन आई है। अरे सा। पतो लगाओ, पिताजी पतो लगाओ। अरे सा। के पूछ लो। जान के राजन, एक वचन। अरे सा। कह रो के वचन कियो बलराय, वचन कह रो दल खोयो। अरे सा। ए वचन कि आछा बाचा ब्रह्म बाचा, जो वाचा चूके, धोबी रे कूड़ में ऊबो ही हूके। हूके सा, हूके। एक बोल में वचन दो। अरे सा। कह रो, हे राजा, आयोड़ा हा के जायोड़ा? अरे सा। के आयोड़ा कह रहा थे तो मारे जायोड़ा हा भाई। अरे सा। थे मारे जायोड़ा हो। अरे सा। के नीचो धरती ने ऊंचो आबो। अरे सा। 100 ही गुना माफ है। राजन, सच बता दो, खराब दो वाला बड़ भस्म हो जावाला। अरे सा। पण बहन बैठी हामी देखे। अरे सा। ए भाई सा, सती बताओ, खराब दो वाला भस्म हो जावाला, कोई बन जावाला। अरे सा। ए बेटा, इतना बरस होगा बूढ़ा परे, और थारे रानी साहब जोंगे पाटी कोई नहीं। अरे सा। और फलाने जागे में युद्ध में गया, अरे जंग लड़ने घरे आवता, उस तो ओडी में लादा। अरे सा। आयोड़ा हो भाई। अरे सा। आयोड़ा कहना माता रा पड़िया पगों। खमा मातेश्री, खमा मातेश्री, लोइन लुटेना दो ही लड़का ने लिया गोद में। अरे सा। हमें मदन जी लाली बात केवड़ी बने नहीं आवे। अरे सा। इतना वे राजी हो गया। अरे सा। उन्हीं टाइम रे मांयने और नारद मुनि उठे रूप का ब्राह्मण ने भेजियो। अरे सा। ब्राह्मण खमा फरियाद, फरियाद। ए सायर नीर कंवरड़ा रानी मेलागढ़ मिलिया। अरे सा। ए रानी, ए बाई जी। अरे सा। पतिदेव राजा। अरे। थारा राजा कैद में। अरे सा। हैं? ए राजा झूमरपाल, ए कैद में सो आपरा बहनोई सा है। के म्हारा बहनोई सा? अरे भाई रे, मुंडो मैं नी देखियो। अरे सा। सैर नीर थारे पिताजी है कैद में होला। अरे सा। हमें वे सैर नीर ने राणी मेलागर। अरे सा। और तीनों ही प्राणी गया ने राजा झूमरपाल गया। अरे सा। बैठ वाने कैद खोलाई। अरे सा। कैद खोलाई तो राजा कह्यो, झूमरपाल कह्यो, हजारों कैदी ने बाहर काढ़ दो। अरे सा। मारे बहनोई रे लारे लाखों आदमी ने बाहर काढ़ दो। अरे सा। मैं अंधविश्वास हूँ रहो। अरे सा। उण टेम मुंडो देख लियो होतो, मारे बहना से इतो बिको नी पड़तो। अरे सा। एक जुग रह गया विश्वास हूँ। अरे सा। जाओ मारे बहनोई जी हाथे लाख ही ऐसो कैदी छूटा। अरे सा। तो अब एवड़ निकले बाड़ा मूं नी। अरे सा। बाड़ा मूं एवड़ निकले मदन जी सा, लाखों कैदी हाचा हाथ झूठा होतो। राजा चंद्र सबने बाहर कढा दिया। अरे सा। सबने बाहर कढा ने बा राजा चंद्र, बा राजा चंद्र री जय हो, राजा चंद्र री जय हो। अरे सा। अब अरे सबने कैदी ने काढ़िया बाहर। अरे सा। और अठे वे राजा चंद्र रो लाड पाड करियो। बहनोई सी हाथ जोड़ने कह्यो, राजा हाला जी, हे राजा साहब, मने हराप मत दीजो। अरे सा। राजा भली विचारजो, देजो मत ही हराप। हराप। मैं आज नी ठा था मारे बहनोई जी, मैं कह्यो चोर रो हाथ। हाथ, वाह। मने आज नी ठा वता के मारे बहनोई जी है, मने के चोर आगा गां लेन जावे। अरे सा। विश्वासघात होगो। अरे। सदा रंग नी राग, सदा मृदंग नी बाजे। बाजे। सदा धूप नी छांई, सदा इंद्र नी गाजे। गाजे। सदा नी काला केस, सदा नी जोबन थिर रे। थिर रे। बेताल के सुर, सदा नी रे राजा देश। देश। राव रा रंक हो जावे, रंक रा राव हो जावे। अरे सा। हम आठों चार ही जणा भेळा होया है। राजा साहब के हजारां ब्राह्मणों ने भोजन कराओ। अरे सा। हजारां ब्राह्मणों ने होना री मोहर देवो। अरे सा। और के बाई बहनों सा, आपरे कोई बात कमी है तो मने हुणाओ। अरे सा। ए उठे हजार बैठ विष्णु भगवान बटबेड़ा रूप कर और चार भुजा धार दर्शन पाने दिया। अरे सा। दर्शन दिया चार भुजा धार, सीपी मनसी सूकरी रे करी धरी वियाल, से मोती गला में वली वैजंती माळ। माळ, वाह। वैजंती माळ गल विष्णु भगवान पधारिया। अरे सा। हमें बे सैर नीर डीकरा राजा चंद्र मेलागर झेलिया भगवान पग। अरे सा। हे बाबूजी, इतो दुख थे मोने दियो। अरे। जे कोई मोनखा ने दियो तो बाबूजी आप नाम लेवणे भूल जाला। अरे सा। मारे राजा चंदन मेलागर, जब तक संसार रेवेला, जब तक थारो नाम अमर गावेला। अरे सा। के सैर नीर हीर का डीकरा राजा चंद्र रानी मेलागर रानी भरतार। अरे सा। थारो नाम आलेला, ओ जाओ तथास्तु, है उन चार गुना माया। अरे सा। खाओ पियो मौज करो। के उन टाइम में सैर नीर कहवे, के इने ऐसो बिणजारा ने इने साड़ो फांसी। अरे सा। जणे भगवान कहे, नहीं भाई, थाने मेळा ओज कराया। अरे सा। लखी बिणजारा नी होतो, थाने आगे ही राखता। अरे सा। ओ थाने मेळा कराया, जण थारी माई मिली, थाने बाप मिलिया, थाने भाई मिलिया। अरे सा। आओ थारे राम जी सब भेळो करायो है। अरे सा। और हाथ लगायो तो है माता जी रे शरीर अग्नि प्रवेश हुवे। अरे सा। सतवंती रानी ही। अरे। जण के सिंह कैसा भुजंग मेणा पति भरता नार। नार। इतरा जीवितड़ा ना मिले, करो कित उपकार। उपकार। हाथ जगावे शरीर में बादी छूटे जाळ। अरे सा। और सतपति छोड़े मारा साहिबा, सत छोड़े पत जाय। पत जाय। सत री बहन लक्ष्मी वा फेर मिली नी आय। आय। जण हजारों कामदार, हजारों हाथी घोड़ा साथ में लोहणगढ़ गया। अरे सा। लोहणगढ़ नंगारा दियो डाको। अरे सा। और हजारां ब्राह्मण जिमावे, खाए पी ठाट करो, बोलो शंकर भगवान की जय हो। जय हो, जय हो, जय हो। धन्यवाद ऐसा मदन जी गहलोत साहब मगोड़ा देवे। अरे। दिन वाली मात पिता ने रंग है थाने घणा घणा। घणा घणा ओम सा ने रंग है सा। ठीक है सा। और बात हकीकत लगे तो भाई शेयर कर दो, हाँ। खाओ पियो और मौज कर दो।